हमरो न लागे जिया सिया बिनु हमरो न लागे जिया अब बोले बबुआ का होई सिया बिनु हमरो न लागे जिया अब बोले बबुआ का होई। राम जी पूछे ले उड़ता चिड़ैया से और बनवा के सुखला पतैया से कोई हमके बता दी पता उनको हम हारल बानी समय से सिया बिनु हमरो न लागे जिया सिया बिनु हमरो न लागे जिया अब बोले बबुआ का होई सिया बिनु हमरो न लागे जिया अब बोले बबुआ का होई सिया बिनु हमरो न लागे जिया। नहीं काम में आवे कोई आपन गैर आज खाए के पर जुठी सबरी के बैर पूरा घूमत घूमत हम हारल बानी आज हो गइल सारा जंगल कसे कितना दिन भइल घर ना जरल दिया कितना दिन भइल घर ना जरल दिया अब बोले लक्ष्मण का होई सिया बिनु हमरो न लागे जिया